आरती सब्जी बेचतारू। बैगन कैसे किलो बा? हई लमका की गोलका? गोलका 3 रुपये। हई लमका इहो बा 3 रुपये। तो हई लमका गोलका का पढ़ले बारू? ना तो तोरा से प्यारे कर ले नी पुत्रे रे, हमरा से प्यार करब। हई चप्पल लौकता, उ चप्पल से मारम कि सुधर दे बन्नी पुत्रा। हमरा से प्यार करेगा उ तो हमरा घरे आता, हमरा भाई से बतवइहे कि हम तोरा बहन से प्यार करे नी पुत्र। हमर भाई ओइ दिन काट के गाड़ दी नी पुत्रे कोढ़िए। भाग हमरा बैगन से भाग भाग। का खिसिया गेलू का? एगो हमरो बात सुन ल। सस्ता दुकान जंग भीड़ बहुत काफी लागल है, वही चलते तू रास्ता के माल बारे सस्ते में, यही चलते हम तो पटाएम। हम एक से भगबो न करम। कितना भगबू न भागम। देखे ले कौन सरवा अवैता तोरा भाइयों के सामने तोरा से बोलम और सारा भाई तो उन करो के मरबो करम। तो हम अपना घरे ले जाम दुल्हन बना के।